करणी। अरे। किणा ई कासड़ा करणा। करणा। किणा ई हगपणिया तोड़ावणा। अरे। किणा ई घर बिखोरणा। अरे। अगर दुनिया में भलो चावे तो पहला ए छोड़ दे। अरे। और निंद्या करण आळो तो है नी। खमा। जको चुगलियों करे नी। अरे। उणने तो कबीर साहब कयो, थू मरजे मती। हाँ। मरे तो थारा बेटा मरजे, पण थू मती मरजे। अरे। थू मर गयो तो म्हारी चुगलियों करी कुण? कुण? चुगलिया थू मत मरजे, मरजे थारा पूत। पूत। और जीवतो थू चुगलियों करे न मर जाई हो जाई भूत। भूत। और थू मत मरजे चुगलिया, म्हारी निंद्या करेला कुण? कुण? कई चुगलिया उड़ जावेला ज्यों बाळू री रेत। रेत। और जड़ां मूळ से जावसी ज्यों मूळी रो खेत। खेत। और थू मत मरजे चुगलिया, म्हारी निंद्या करेला कुण? कई चुगलिया थू गळ जावेला ज्यों पाणी में लूण। लूण। अरे कहे कबीर म्हारो राम धणी है, थारो धणी है कुण? चुगलीखोर रो राम जी धणी है कोनी। इण वास्ते लिखे यमुनादि निंद्या झूठ कपट ने त्यागो, नहीं आवे जमड़ा नेड़ा। नेड़ा। और सत री संगत में चेतन रहणा, उठे उमीरस वरसे गहरा। जागण में जा। अरे। उठे शब्दों रे माथे मनन करणो। खमा। उण बात ने ओळखणी। अरे। तो उठे जागण में जाणे हूँ भलो वे। खमा। नी तो ऊं खोटी होणे कांई मतलब कोनी। है कोनी। पछे तो आज हम जागण है नी। अरे। जो जागण हो। अरे। अब रात्रि थे जणो 1-2 बजे रो टाइम होयो। हाँ। महात्मा जी कयो कि भाई हमें जागण संपन्न करो। अरे। जको कोई दही ने घिरत ने नवा ने पंचामृत बणावे। अरे। वो पंचामृत एक बाई ने झलायो के हेंगों ने चरणामृत दे दो। अरे। एक वा बाई हूती। खमा। जको उणे कयो, और चरणामृत ले रो, हमें जागण पूरी होगी, उठ जा ऊंग ले। अरे। वा ऊंग रे मोय के मेरे चरणपिंड को लेणी, मेरे चरणपिंड को लेणी, यूं किया। अरे। उणे बाई हाथ आळी यूं पाधरी करान माडी दो चमची वो है चरणामृत दियो। दियो। पण पीणो तो उणे हाथ है। अरे। उणे पीणो ही कोनी। पहला बूढ़ियों रे टाइम में अपणी माताओं बहनों ऊन रा धाबळा पहरती। अरे। ऊन रो धाबळो पहरणे हो। अरे। वा हाथ आळी घड़ दी उण धाबळे रे माथे। माथे। हमें उठूं रवाने होया, ढोणी पड़ती बेठी 10 किलोमीटर आगी। आगी। थे ढोणी गया जड़े बेठे दिन उग गयो। अरे। जड़े नैनो टाबरियो हमें दौड़न आयो, माँ, माँ। के हाँ। हाँ। के अपणे लापड़ की गाडर है नी, उण घेटियो मर गयो। मर गयो। के छोरा मने ठा हो, बाब्यो चरणपिंड दे हो नी, जणो ही मने ठा पड़ गयो। अरे। आ तो छोरा मैं ऊन के माथे घड़ी, जणो ऊन की ऊन माथे उतर गई। उतर गई। चार पगों माथे उतर गई, नी तो छोरा हमें थारे बाबो होता कोनी आते। हाँ। के गाय रो गोबर लाओ। अरे। अन जठे नारद बैठा था नी। हाँ। उठे आंगणो नीपो, अबोट करो। अरे। जड़े नारद जी गेट माथे हा, हुण लियो। अरे। नारद जी पाछा आया। खमा। विष्णु भगवान ने कयो, बापजी आयो जणो तो आदर सम्मान कियो। कियो। अने हमें लारूं यो गोबर पोता कीकर लगाओ? हाँ, आंगणो कीकर नीपो? कि आप ब्रह्मा पुत्र हो। अरे। जणो मैं आपरो आदर सम्मान कियो। खमा।